अरे कन्या जन्मी एक, अरे अजमल घर अवतार सूं, भाई लिखिया विधाता लेख। कवि लोग बतावे, अमरकोट सोढा घरे कन्या जन्मी एक, अजमल घर अवतार सूं लिखिया विधाता लेख। लेख। वो अमरकोट आज री टाइम पाकिस्तान में है। अमरकोट में दलजी नाम सोढा राजपूत हा, जिकां रे एक बाईसा जन्मिया, नाम हो नेतलदे। नेतलदे जी कांई है, जन्मता ही पगों पोंगळा। तो आपने मालूम है भाई, पोंगळों री सगाई कुण करे? साबतों री दोरी वे, पोंगळों री कुण करे? दलजी जगह जगह ब्राह्मणों ने फेर फेर हैरान हो गया, पण बी बाई रो कठी पोंदड़ी उघड़ी ज नहीं। कोनी। तो बेटी वे नी, जको माँ ने बात पूछ लिया करे। नेतलदे आपरी माँ ने पूछे, माँ, थे इता दुखी क्यों हो? बी टाइम नेतलदे री माँ कहे, बेटा, थारो ब्याव करणो, कोई वर नी मिले, इण वास्ते मैं दुखी हूँ। तो नेतलदे आपरी माँ ने केवे, माँ, अरे गढ़ रुणीचे में माता कंवर तपे धारी। अरे गढ़ रुणीचे में माता कंवर तपे धारी। अरे उण संग लीधी मिली खावो जी, खावो जी रे, अजमाल जी रा कमेरा। ए कोई नर धावे ज्यारे बाबो बेल आवे। कोई नर धावे ज्यारे बाबो बेल आवे। पापी नुगरे हूँ आगो जावे जी, आगो जावे जी रे, अजमाल जी रा कमेरा। बोलिए अजमल घर अवतार की। तो केवे, नेतलदे आपरी माँ ने केवे, माँ, गढ़ रुणीचे में माता कंवर तप धारी, मारो उण संग लिगन लिखाओ। ए माँ, रुणीचा रे में अजमाल जी महाराज है, वांरे दो कंवर है, रामदेव जी और बीरमदेव जी। आप एक बार नी तो ब्राह्मण ने उठे भेज दो और उठे ही मामलो नी बणी जणे गम खाई ले। तो दलजी री लुगाई जावे और दलजी ने केवे, पतिदेव, प्राणपति अरजी सुणो, अरे कन्या कही सूं बात, अरे अजमल घर अवतार सूं थे ब्याव करो उण साथ। दलजी के दो पुत्र भये, अरे कन्या एक सुजान, अरे चंद्र बदन मृग लोचनी, इव रुखमण के ऐलान। दलजी के दो पुत्र भये, कन्या एक सुजान, चंद्र बदन मृग लोचनी, इव रुखमण के ऐलान। दलजी सोना रो नारियल मंडा ब्राह्मण ने बुलान कहे, रे भाई, थे एक बार नी वे तो रुणीचे जाय आवो और उठे मामलो नी बणी जणे गम खाई ले। बामण के, बाबजी, फिर फिर पींदियों मां पाणी पड़गो है। बाई रा करम रांडिया तो कांई करे पोंदिया हो। इने पोंदड़ी उघड़ी तो कोनी, पोंदड़ी बेटो कहूं तो उड़न बाड़ा में गिर तो ठा नी। तो दलजी कह्यो, थे एक बार रुणीचे जाय आवो। तो ब्राह्मण सोना नारियल मंडा लेन रुणीचे आवे, तो रामदेव जी री माता मैणादे जी मन में बड़ा राजी व्या, वाह भाई भगवान, धिन घड़ी धिन भाग है, मारे लड़के रो घरे बैठो ही हावो आई। मैणादे जी कह्यो, ब्राह्मण देवता, बारे गढ़ रे में लड़को बैठो थे पसंद कर लो, जेड़े मैं छोरियों ने बुलान गीत गवा। तो ब्राह्मण लड़को देखणे वास्ते जावे, आगे रामदेव जी महाराज रे 60 साल री उम्र दान करोड़ी, आता डारी लटके, मुंडा में दांत एक नी, खाली लीपो पे तो फूटो टीवे छुप छुप पग पग हवा नी रे, आंगली फिर कटी नी रे। बामण कने जान बैगो, रामदेव जी फूफो जी भी। थोड़ी देर जो मैणा जी फिरता गिरता पाछा आया और पूछ्यो, ब्राह्मण देवता, काई बात है, लड़को पसंद आयो कोनी? बामण केवे, लड़को वे तो पसंद आवे, तो कोई रामदेव जी दादो जी बैठा है। बी टाइम में मैणा जी केवे, बेटा, वो दिन याद कर, कियो दिन, जी दिन थारे बाप रे औलाद नहीं ही, गांव रा किसान लोग बांझियो केन बतलावता। बी टाइम रामदेव जी महाराज मन में विचार करियो रे, माँ कह दी तो ब्याव करनो पड़े। तो वे तो अवतारी पुरुष हा, बाने सब मालूम ही कि जागरण में जय किता नी बोले। बाबा रामदेव जी आपरो हागीज रूप धारण करियो, 20 साल मोटियार पणा, क्योंकि तो भगवान हा। ब्राह्मण हामी देखे और आपण फिरगी गोदन की पीन हुतो दिए। अबे 2-1 घंटा ब्राह्मण ने चेतो वियो और ब्राह्मण ने सीख देवे नी, सीख रे में सोना रो टको एक दियो। बामण कह्यो, न्याल वेगा, रोज नो बामण ही लड़े है, आज ऊना पाणी हिनोन करा है। हाँ। अबे ब्राह्मण पाछो अमरकोट आयो, बी टाइम नेतदे री सहेलियां पूछ्यो, बापजी, बाई रो वर केड़ो के? ब्राह्मण के, कई बताऊं, वो तो खास भगवान है। छोरियों के, मैं समझ गई, बाई पोंगली तो भाई चौरंगो वई के। हाकरो कटो। अबे बाबा रामदेव जी रो सावो झीलियो और मैणादे जी मन में उदास। उदास माँ ने देखो, रामदेव जी केवे, माँ, मैं थारे कहणे सूं ब्याव करूं और थू इतनी मन रे माँ दुखी क्यों? बी टेम रे में मैणादे जी केवे, हे बेटा, अरे लाचां तो आई बेटा जी, जी, जी। अरे लाचां तो आई बेटा सुगणा नहीं आई कोई, बाई सुगणा ने बेगी लावो जी, बाई सुगणा ने बेगी लावो जी। घणी घणी खम्मा मारे रुणिचे रा राजा ने, द्वारिके रा नाथ हेलो सांभळो जी, रुणिचे रा राजा हेलो सांभळो जी, वारी वारी रे गरवा देवी ने। ए जोई नरद, ए जोई नरद, ए जोई नरद आवे जारे, बाप बेटी आवे, गरीब रा पाप कटी जावे जी, गरीब रा पाप कटी जावे जी, वारी वारी रे रामा पीर ने। बोलिए अजमल घड़ी अवतार की, भक्तुर भगवान की। देखो, जय बोलणा तीन बातों को फायदो व्या करे। जय करणा ऊंट को जमारो टल जा, और एक नी नींद आवती वे, और कान के मां करियो जय हो, तो भाई जिस के जागरण है, कहीं जमो है, और राम जी रो नाम लेवी। पण हरेक रे नाव लेणी वश की बात नहीं है। क्यों आदमी गप्पो मार सके, थारी मारी कर सके। हाँ। जागरण में आन गप्पो मारे, थारी मारी करे, पछे नफा कमा की को रे नहीं। एक भाई कोई ऊंट लेने आएगो चोर, मेला में लेगो बेचने वास्ते। धके व्यापारी मिलियो वही चोर। चोर चोर मासे भाई स्टाफ या करे, ओळख ले। कह्यो बेटो पइया तो को दिया नी हो, कठूं लायो तो चोर ने। कह्यो भाई साहब ऊंट बिकाऊ है? के जण मारे बाप ने रोवण लायो, बिकाऊ ही है। कह्यो मोल? कह्यो मोल कीं कोनी, पहली माथे चढ़न देख लो, ऊंट के मां कीं खोट तो कोनी। अब बीं व्यापारी रे 2-2 फुट लंबा लित्तर थैली के मां घालियोड़ा जूता फाटोड़ा। बीं भाई ने पकड़ा दिया के आ मारी रकम है तो थे रुकाड़जो। रकम कांई, मांय खाड़ जूता। वो भाई जाणियो कोई तेवटो कोई मांय। अब वो ऊंट मां चढ़न हेडी दी, गया ते तेती। आधो घंटो भाई कने परा फेरिया, घंटो परिया फेरिया, के बेटो पाछो कोनी आवे, लेगो। भाई मोड़ो मोड़ो घर गयो, लुगावड़ी पूछी, है वो, आज मेळा मां तेजी केड़ी गयो? कह्यो मत पूछ। कह्यो आमणो ऊंट बिको? के पहल फटकार आमणो ही गयो। कह्यो किता में? लायो जिता में। चोर लायो, चोर लेगो। के नफा में को रियो? के लिखतर काढ़िया है, रिया 2-2 फुट खाड़ा नफा में। तो भाई, जागरण में आन थारी मारी करे, गप्पो मारे, पछे नफा में लिखतर ही रे हो। तो मैणादे जी कहवे, बेटा, लाछा तो आई बेटा, सुगणा नी आई। लाछा और सुगणा रामदेव जी री काका री बेटी बहना ही, धनसिंह जी री लड़कियां। बचपन में वांरा माँ बाप मरगा, अजमाल जी महाराज पालन पोषण करन बड़ी करी, इण वास्ते रामदेव जी री काका री बेटी बहना लागती। तो मैणादे जी कह्यो, बेटा, थारे ब्याव रे में लाछा तो हाजर है, सुगणा ने परणाने 12 साल विया, पाछा रुणीचे रा रूंकड़ा ही नहीं देखिया। तो रामदेव जी कह्यो, माँ, सुगणा ने लावण वास्ते मैं जाऊं? मैणादे जी कह्यो, बेटा, पुंगळा पीड़िया खतरनाक घणा है। तू कीं कह तो जेज कोनी करे, वे झगड़ो कर लेई। रामदेव जी कहे, माँ, इतनी नर्मदा सांपली सियाल पूजा। बे कीं कहता रे, मैं हुणतो रूं, I am छतरी। तलवार म्योन बार काढ़ तो मिनट को लगाऊं। बीं टेम में मैणादे जी कहवे है, कि आजकल ऋषि बरतारा है, डीजे रो जमानो चले, कहना डीजे, डीजे बाजे ब्याव शादी में। आगे पहले डीजे नहीं आ, ये 4-5 साल ब्याव अभी आया है। तो एक घर के मां ब्याव, वो बींद बैठो घोड़ी रे माथे, डीजे साउंड बाजे, लारे टाबर नाचे, मोर उड़ान सोटिया। अन पारला घर में कोई मौत होगी, आदमी गुजर गयो। हामी बे आदमी लाश लेन आवे और अठीनो वो डीजे साउंड बाजे, लारे टाबर नाचे। बीं डीजे रे धमीड़ा हूं बे लाश वाला मिनख और डीजे वाला मिनख खापा चेक लीधा। भेळा हो गया। जको लाश वाला हा जको तो डीजे लारे रवाना होगा और डीजे लारे हा जको लाश लारे रवाना होगा। हाँ। अब वो मुर्दो हूतो, वो मुर्दो हूतो, बीं लाश ने ब्याव हो जिकने घर लेगा तोरण माथे। अब उठे लुगायां बींद ने देखन गालियां गावे नी। बींद रे नाक में फूंबा घाल्या वो गज कोमणिया। कि मुर्दो वे जिके नाक में फूंबा घाल्योड़ा वे। बींद रे होंडी में धुआं आवे वो गज कोमणिया। हाँ देख होंडी बे नाई लियो बे। जिद लार करो काका ओ, काका ओ। के ने कहे बेटो ब्याव रो घरे एन रोवे कुण है? जिद वो बींद बळियोड़ो हो, बीने लेगा मसणो। वो बींद बळियोड़ो मसणो में फिरे न कहे, अरे बरात रा डेरा कठे डेरा? के ने कहे पछे राख री ढिगलियो दिए कोनी आगली। ए ढिगलियो आगली पछे डेरा ही दे। कह्यो के चांदनो करो, के रतियो लगे चांदनो ही दे। कह्यो नाश्ता कराई दो, के ना सिवड़े जाया हो। तो भाई, आजकल डीजे रो जमानो है। ओछे की प्रीत गुलाम की संगत। औघड़ घाट में ना धसिए, कूदिए ना कुआ, खेलिए ना जुआ, भांग तंबाकू में ना रसिए, बाल से आल बड़े से विरोध, कुलक्षणी नार से ना हंसिए। कवि गंग कहे सुन शाह अकबर, कपटी मित्र से सदाई दूर बसिए। ओछे की प्रीत, ओछा आदमी कदी प्रीत नहीं करनी। भाई कोई मुगलाऊ लावण गियो, पैरणे आलो चोळो फाटोड़ो, वो पाड़लो दोस्त कह्यो रे थारे उठे हारा के मां भूंडो लागी, मारा आलो पैर जा। वो नवो चोळो पैरे दी पर दोस्त रो। हाँ, महाराज जी। बठे कोई लुगाई आन पूछ्यो, बाई, ए बाई, पावणा क्या है? वो पाड़ बैठो के पावणा ते है, पण चोळो मारो है। वो के आगो मरे मारो भूंडो लगाओ, खोलून फेंक दे। एड़ा आदमी प्रीत नहीं करनी। ओछे की प्रीत गुलाम की संगत। और गुलाम आदमी कदी दोस्ती नहीं करनी। क्यों? वो तो खुद दूजा रे गुलाम है, वो तो खुद दूजा रे गुलाम है, आपण कई न्याल करे। औघड़ घाट में ना धसिए। औघड़ घाट किने कहवे? बे उत्तराखंड में बादल फाटा, यानी मिनख मरिया के, एड़ा में कूद नहीं पड़नो। कूदी ने कुआ, इण आदमी ने कदी कुआ रो नाप नी लेणो, इने तो मैं एक छलांग में कूद जाऊं। खेले ना जुआ, भांग तंबाकू में ना रसी, और घणो अलम बीजो ही नी लेणो। कई जणा के लोग नी, अत महादेव जी प्रसाद लो, लो, महादेव जी लेता लेवो। अरे महादेव जी भस्मासुर ने भस्म कड़ो दे दी, थे घराळी हंडा ही देन देखो। गिरधारी तो गायां चरावे, शेष गोपियों रो व्यापारी, बां पुरुषों री होड करोला, नरक जावोला नर नारी, देखा देखी मत कर जोगी, सैन गुरां री गम न्यारी। देखा देखी हाजे जोग, छीजे काया बधे रोग। तो रामदेव जी आपरी माँ ने केवे, माँ, छतरी री जात माता सह्यो नी जावे, म्हारो हाथ खड़ग उठ जावे। वे की कहता रे, मैं सुणतो रहूं, तलवार म्यान बार काढ तो मींठी को लगाऊं। मैणादे जी कहे, बेटा, आपणे नी जाणो, आगे घणी विघ्न पोळायोड़ो है, भले नी जाणो। ए माँ, तो सुगणा ने लावण वास्ते किने भेजां? तो आपणा दिन सभा जुड़ी और सभा में सोना रो बीड़ो बणान घुमायो कि जको भी बीड़े ने उठाई वो पुंगलगढ़ जाओ और बाई सुगणा ने ले। अब आप जाणो भाई, मौत रे मुंडा में कुण हाथ घाले? सब भी बीड़ा ने देखे, खावणा जिनावर ने देखे दिया। अठीने रतनो देवासी खंवार माथे होंडी वाळा दावणा ने होकड़ा मन में विचार करियो, बाबे हूँ गप्पो मारे ने खासा दिन हुया। रतनो आवे, आगे सवार में वो सोना रो बीड़ो घूमे। रतनो आवतो ही पूछ्यो, बीड़ो क्यारो है? दूजोड़ो के थारी की फूटोड़ी है, वो तो होना रो है। रतनो के थे उठाओ कोनी? कई बैठा टुकड़ा रो चोर घर का दयाल के धनी को नादा थोई उठा ले। रतनो के हमके मुंडा गाउंड गिड़का काढ दे। तो बीड़ो घूमतो घूमतो रतना रे आगे आयो, एन रतनो बच हाथ घाल उठायो। उठान बोलियो, काई करणो है? कहियो, पुंगलगढ़ जाओ और बाई सुगणा ने ले आवणी। रतनो कह रे, जुलम कर दिया, घरे गोचो वहां फोड़ ली। के उठ गियोड़ा ने मार काटे। पण वे जी देखी, अबे रतनो थोड़ो उदास मोळो मोळो आपरे घरे गियो। बी टाइम बा रायकोणी पूछे, हे प्राणेश्वर, आज आपरी सूत मने की थोड़ी मोळी लागे, मंदी लागे, उदास लागे। रतनो कहे, की कोनी, बोरियां बिल्लियां खूंटी में टोंक दे। अरे यूं क्यों बोलो? कहे, मैं तो पुंगलगढ़ बीड़ो उठा लियो। रायकोणी के, रो थारा बाप ने, घर बैठो गळा में फांसी ले। अठी मरता तो नरेगा में नाम चले, मुख्यमंत्री योजना 2 रुपये किलो गहूं दे है। अठी बेरा पड़ जाए तो कठे। तो बाबा रामदेव जी आज पूछे, रे भाई, बीड़ो कुण उठायो? के सा रतनो। तो बाबा रामदेव जी रतना ने ऑर्डर देवे है। अरे रतना देवासी बीरा बेगो बेगो आईजे। अरे रतना देवासी बीरा बेगो बेगो आईजे। बाई सुगणा ने लावा जावो जी, लावा जावो जी, अजीमाल जी रा गमेरा। ए खमा खमा रोजनिया रुणिचे रा धणिया। आने तो तावे आखी मारवाड़ जी, आखो गुजरात जी, पूरो गोंडवाड़ जी, अजीमाल जी रा गमेरा। बोलिए अजमल घड़ी अवतार की, बोले मेहू जी महाराज की। बाबा रामदेव जी, थोड़ी हथायां कम करो भाई, माए मारे कोई रीझगो थोड़ी का। थोड़ो पाणी ला दो। बाबा रामदेव जी रतना ने ऑर्डर देवे, रतना देवासी बीरा बेगो बेगो आईजे। पुंगलगढ़ बाई सुगणा ने लावण जाईजे। तो रतनो जबरदस्त ऊंटों रा टोळा ऊभा जिकों ने छोड़ दिया। मन में विचार करे, कोई तगड़ो ऊंट ली जावों, जण तो ठेठ पूनगढ़ ले जाए। मैं जाणे जमियो पहले। लाइट मर गई। नहीं, सगळा ने पावणो काम कोनी, छांट पड़ता है तो हंगोर। रतना देवासी बीरा बेगो बेगो आईजे, पूंगलगढ़ बाई सुगणा ने लावण जाईजे। तो रतनो जबरदस्त ऊंटों रा टोळो ऊभा जिकों ने छोड़ दिया। मन में विचार करे, कोई तगड़ो ऊंट लेवां तो ठेठ पूंगलगढ़ ले जाए, कोई थाकोड़ी टाड़ी लो, आधे मर जाई और पिलो उठन पाछा जाओ, केवो बापजी थारे सांडी मरगी, मैं कईं करां। हाँ। तो जबरदस्त ऊंटों रा टोळो ऊभा जिकों ने छोड़ दिया। एक बबूत नाव सांडा हवर जको पे 10-15 मिनट मरना ही। बिण माथे जान पिलोण कसियो। अब बीं माथे पिलोण घाल लेन रवाना वे। तो रतना रे एक लड़को हो जिको नाम हो पपियो। वो के बैसो पापा बैसो, पापा बैसो। मैं हाथ आ लूं। रतनो के बेटा थू अठी रे, बोरिया दोनों ही पड़ जा। के नहीं पापा, मैं पीलिया खाऊं। रतनो के बेटा पीलियो मिनख मरे कणा है। पीलिया रो कैंसर रो कोई इलाज कोनी के। अबे रतनो बी सांड रे माथे पिलाण घाल लेर गढ़ में आयो। तो बाबा रामदेव जी अवतारी पुरुष है, बाने सब मालूम पड़ती। कह्यो भक्त रे मन में शंका है। बाबा रामदेव जी कहे, रे रतना, ऊंट बड़ो जबरदस्त सजायो। रतनो के बाप लड्डू बीड़े जी। लायो सांड और बतावे ऊंट। तो बाबा रामदेव जी कहे, रतना थोड़ो अपूठो जोई। तो रतनो लार देखे, बी टाइम बी सांड री जगह ऊंट खड़ो। बी टाइम रतना रे मन में विश्वास हो कि अब चाहे कुछ भी हो, आपो पूंगलगढ़ जरूर आलो, ओ धणी आपो ने मरण दे कोनी। झांकी राखे साइयां, मार सके ना कोई, बाल नी बांका कर सके चाहे जो जुग बैरी होय। जिने भगवान बचावे सजनों, उन्हें कोई नहीं मार सके। अबे रतनो बी ऊंट माथे सवार हुए और पूंगलगढ़ जावे। भूरियो जाखोड़ो मारो रतनो सजायो, पीतलियो पिलाण लगायो। तो पूंगलगढ़ रे बारले पाड़े पणियारिया पाणी भरे, पणियारिया पाणी भरे। एक अजनबी, एक परदेसी आदमी ने देख और पणियारिया पूछे, रे भाई, तू कठीनो आयो ने आगे कठीने जावे? बी टेम में रतनो के मारे बाबा रामदेव जी रो ब्याव है और मैं बाई सुगणा ने लेवण वास्ते। पणियारिया कहे, रे भाई, एचएम रो मर्डर तो भाई धारा 302 के तहत गिरफ्तार, तूने घर में जाकर लड़ाई की, मार दिया। के वो बीड़ो मार काटे। रतनो का आई तो का मैं जिंदगी जाए। तो पणियारिया कहवे, अरे वो पीड़ा बीरा रे, अरे देवासी बीरा रे थारी, ये टोडे लीने धीमी मुदरिया केनी। ये ओ पीड़ा बीरा रे, ये देवासी बीरा रे, थारी टोडे लीने धीमी मुदरिया केनी, थारी टोडे लीने धीमी मुदरिया केनी। क्या बात है? कठी नूं तू आयो बीरा, कठी नूं तू जावे। कठी नूं तू आयो बीरा, कठी नूं तू जावे। ए ओ बीरा, बीरा रे, परदेसी बीरा रे, मने साची साची देवनी बताई रे, मने साची साची देवनी बताई रे। बाबा रामदेव जी रो रचियो ब्यावीलो। बाबा रे रामदेव जी रो मंदिरो ब्यावीलो। पणियारिया बेना रे, पणियारिया बेना रे, मैं तो सुगणा रे आणे आणे आयो रे, मैं तो सुगणा रे आणे आणे आयो रे। बोलिए अजमल हरि अवतार की। पणियारिया पूछी रतना ने, ओ टेढ़ा बीरा रे, थारी टोडली ने धीमी मुंदरी हाक। कठी नूं तू आयो बीरा, आगे कठी ने जाए, साची कह दे। बी टाइम रतनो केवे, मारे बाबा रामदेव जी रो ब्याव है और मैं बाई सुगणा ने लेवण वास्ते। पणियारिया कह्यो, भाई अठी नूं जावता घणी देख्या, पण पाछा आवता आज तांई कोनी। रतनो कह्यो, क्यों? धके कोई इसमें क्या रे? कह्यो, तो गियोड़ा ने मार काढे। रतनो के आई तो गा, वे जिन देखी। अबे रतनो ऊंट माथे चढ़ियोड़ो गडरे मां पचगो। एन ऊपर बैठ बैठो पूछे, के सा विजय सिंह जी हवेली की है? रामदेव जी रे जीजो जी रो नाम हो ठाकर विजय सिंह। जिते विजय सिंह के हाथ ने झूंपड़ी लागे यूं। रतनो के बेटी ओळ जताओ थे। जोरूं बोलिया ही जीजो जी। रतनो ऊंट ऊं नीचे उतर एन कने की कागज माथे लिखियोड़ो ब्याव रो टेवो बतायो। कह्यो, मारे बाबा रामदेव जी रो ब्याव है और मैं बाई सुगणा ने लेवण वास्ते। बी टाइम विजय सिंह जी मूछों रे ताव दे और रतना ने केवे, के उण कोमड़िया रो अगर नाम ले लियो तो थने बेरा में नाख दांला। तो केवे, अरे उण रे कोमड़िये रो बीरा जी, जी, वो। अरे उण रे कोमड़िये रो बीरा नाव मती लीजे। अरे घेरा के दड़ीली रे माई जी, घेरा के दड़ीली रे माई जी। घणी घणी खम्मा मारे रुणिचे रा राजा ने। द्वारके रा नाथ हेलो, द्वारके रा नाथ हेलो सांभळो जी, वारी वारी रे रामा पीर रे। आ जोई नर धावे, जोई नर धावे ज्यारे बाबो पेली आवे। जोई नर धावे ज्यारे बाबो पेली आवे। पापी नुगरे मुया को जावे जी। पापी नुगरे मुया को जावे जी। वारी वारी रे रामा पीर ने। बोलिए अजमल घड़ी अवतार की, बोले रामसा पीर की। बाबा रामदेव जी केवे रत्ना ने, देखो ब्याव केवे मांड देख और घर केवे बिखेर देख। ब्याव माथे और मकान माथे पइया लगावे जिते हेड़ो नी आवे। तो आज हूँ 10 साल पहली एक डीजे साउंड कोनी वेता। एन आजकल देखो गांव में किमी टाबर को ब्याव है नी, बट बच, बट बच, बट बच, कौन पड़ियो नी हुणी देवे। तो गांव में छोरा री कोई बंदोली निकालता, एक चित्रपुर रो बाबो घर के आगे बैठो, अब डीजे साउंड बाजे, और डीजे में गाना केड़ा बाजे? आज मेरे यार की शादी है। बाबा के डीबो भरी, कह्यो जुल्म कर दिया। आमणा माय तो आपणे परणाया बी टाइम डीजे बजे और नी बजे। अब डोकरो घर जान डोकरी ने के, हुणे दरुंडे री माँ। के कऊं है? के ब्याव पाछो करो। अरे या बुटा है? के नहीं साहब, डीजे बजाओ। अब एक दिन बेटो और बेटे री बहू गांव गियोड़ा, एक छोटो पोतो जो स्कूल गियो। हमें डोकरो धोला दिन का चंवरियो मोंडी है। डोकरो कहे, चूरमो सही है, चूरमो कहो देव ने चूरमो। बाबो कहे, दांत कोनी, लपलिपी हीरियो बणा ले के नी। गोंदगिरी को हीरो बणाई ले, हो जी मां। अब 10 पिए कवा शीरो बणाई दियो। डोकरो कहे, ले कवा दे। डोकरी कहे, लाज आवे है। कहे, हमें केरी लाज, हितरपुरी भी है। यानी घणी लाज आवे तो तू मारी आंखें बांध दे, मैं थारी आंखें बांधू, लाज आंखें भी है। अब डोकरो डोकरी की आंखें बांध दी, डोकरो डोकरी की आंखें बांध दी, डोकरी डोकरा की आंखें बांध दी। अब बे कवा लेवने दुकान के बेटी बी छोरा के छुट्टी वी स्कूल में। Ton, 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 ton. छोरो घर आ देखे। कह्यो, आज बा न बू हित गया, दादा दादी कठे गया। तो छोरो ऊपरों सेंटर में देख्यो के छोरे री निजर पड़ गई बेटी बी हीरा वाली थाली के माथे। कह्यो, अरे, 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 जण दादा दादी धुलर मरे हीरो खाता। बेटा, आपणे स्कूल मेल दे, लारे हीरो बणा बणा ने खा गया। छोरो ऊपरों सेंटर में कूद पड़ियो, जान बी हीरा वाली थाली कने बैठ गयो। हमें बारे तो आंखें बांधी। डोकरी डोकरा ने कवो देवे ने बीजी बो छोरो ले ले। डोकरो डोकरी ने कवो देवे ने बीजी बो छोरो ले ले। एड़े 10 20 कवा थाल की साफ होगी। डोकरी के, मारी माँ री सोगन, मैं थने 20 कवा दिया, थे मने एक नी दियो। डोकरो के, मारी बाप री सोगन, मैं थने 20 कवा दिया, थे मने एक नी दियो। अरे तो हीरो गयो कठी? आंखें खोलन देखे, छोरा रा बड़ी बुद्धि था। बुढ़ापा ब्याह नहीं है भाई। तो बाबा रामदेव जी कहवे रत्ना ने, उण रे कामड़िया रो रत्ना नाम मती लीजे। अगर दोबारा भी कामड़िया रो नाम लियो तो थने कैद में बंद, तो आगे नमक हरामी नहीं होता। आजकल है 20 साल ताई बेटी की तरह खिलाओ और एक दिन कुछ गड़बड़ वे जावे तो खावे जिकने थाली में थूकन ऊबो हो जा। कि समय है। रतनो कह्यो, ठाकर साहब, मुंडा में खाओ ज्यों कीर बोलो, हाल थाने धणी री लीला री मालूम नहीं है। तो रतनो केवे ठाकर साहब ने, अरे धीरे धीरे ठाकरा थे बेजा कई बोलो। ए धीरे धीरे ठाकरा थे बेजा मत बोलो। अन्नदाता रो पार कोनी पायो जी, कोई पायो जी, अजमाल जी रा कंवरा। ए घणी घणी खम्मा म्हारे रुणिचे रा राजा ने। अरे घणी घणी खम्मा म्हारे रुणिचे रा राजा ने। अरे धावे मनावे दुनिया सारी जी, दुनिया सारी जी रे, अजमाल जी रा कंवरा। बोलिए अजमल हरि अवतार की। तो रतनो केवे ठाकर साहब ने, धीरे धीरे ठाकरा थे बेजा कई बोलो, म्हारे अन्नदाता रो पार नहीं आयो। हाल धणी लीला ही आपने मालूम नहीं है। थे तो मने कैद में बंद करता करता करो, अने मैं थारे 1 मिनट लगाऊं। विजय सिंह जी रतना रे जाति भाई ने हुक्म दियो कि ज्यादा बड़बड़ करे इने ले जान कैद में बंद कर दो। तो रतना ने कैद रे मां बंद कर दियो। तो सुगणा बाई रे दो नणदां ही, एक तो हकरी अन एक लटूड़ी जटूड़ी, मां क्यों री मां महीना में एक बार हिनोन करती ही। वा हकरी, वा जान सुगणा ने कह्यो, बाई जी, थारे पीर हूं या तो थारो भाई है या कोई दूजो है, जिकने म्हारो भाई कैद के मां बंद कर दियो। बी टाइम सुगणा मन में विचार करे कि म्हारो भाई आवतो तो थोड़ी टाइम लागती। वो तो भोळियो बिचारो रतनो। बी टाइम सुगणा विलाप करे, ए भाई, अरे बीरा, भाई रोमू, भाई बीरो, भाई गरीब ने क्यों मरे रे? अरे इने नरेगा में नाम चलतो रे, इने क्यों मारियो रे? भाई काम माथूं घरे आवे, आवतां ही लुगावड़ी ने के हड़के ऊनो पाणी कर दे, नी तो गरम रोटियां बणाई दे, नी तो। बा कहे, बेटो, नी तो काई की करी। बा तो रे दुख थाकने एड़ी होगी। उणी मां आन पूछे, बेटा, थारे गायों भैंसियों घणी दुआड़े, तू दुबली पतली क्यों हुई, थाकी थाकी क्यों जा? वा कह्यो, मां, थारे जमाई जसमोड़ पावणा। दिन आता ही घरे आवे, आवतो के ऊनो पाणी कर दे, नी तो। मरता तो बड़ी है मां, कोई मरियो बार नी। उणी मां कहे, बेटा, आज पावणा आन कहे, ऊनो पाणी कर दे, नी तो। उण टाइम कह दे, नी तो काई कर। क्यों डर के कन गया, डर भाग। अब औरत बिनो टायरों को रथ है, गुड़ियो बच्चे ने बाप री हर गोरे के फिर केदारनाथ जाते। आ स्त्री कोनी उस्त्री है, ज्यादा गर्मी में पछे बाल दे भाई। अब भाई धूड़ा हूं भरी जो घरे आयो। आवतो के ऊनो पाणी कर दे, नी तो। ए बेटी कहे, नी तो काई करो? वो के कई कोनी, ठंडा ठंडा भी कर लेऊं। तो सुगणा बाई विलाप करे, हे भाई, बोलता बाणिये री जाज समुद के मां डूबती, जिकने आप चौपड़ रमता भुजा पसार बी समुद मूं बी जाज ने तारी, तो म्हारे तो इतो मोटो काम ही नहीं है, म्हारे तो खाली एक रतने री कैद छुड़ावणी है। तो सुगणा विलाप करे है। अरे बाणिये री ए जाज बीर म्हारे समदरिया मूं तारी हो। ए बाणिये री जाज बीरा समदरिया मूं तारी हो। सुगणा बुलावे बीरा बेगा बेगा आवो। ए आजा म्हारा बीर रामदे, सुगणा बाई बुलावे हो। सुगणा बाई बुलावे बीरा आंसूड़ा ढलकावे हो। ए झीणा झीणा, ए झीणा झीणा घूंघटिया में झूरी झूरी रोवे हो। लागे जद जोवो म्हारी नणदल मूसा बोले हो। नणदल मूसा बोले म्हारी सासू घणी सतावे हो। आंगणियो ढूंढिया म्हारी भाकर फीकी लागे। ए आंगणियो ढूंढिया म्हारी भाकर फीकी लागे हो। केवटियो खूंटी में बीर म्हारो जीवड़लो मुट्ठी में हो। तारा छाई रातड़ली बीरा फूलां छायो रोईड़ो। ए तारा छाई रातड़ली बा फूलां छायो रोईड़ो। ए अलगा लेख लिखिया रे जोशी सरप क्यों नी खाई हो। ए रुणिचा री जाई सुगणा पूंगल कद परणाई हो। ए रुणिचा री जाई सुगणा पूंगल कद परणाई हो। बोलिए अजमल घड़ी अवतार की, उमापति महादेव की। सुगणा बाई विलाप करे, ए भाई, वाणिये री जहाज बीरा तू समदरिये मूं तारी, आज सुगणा रोए बेगा आओ। बोलता वाणिये री जहाज समद में डूबती, जिकने आप भुजा पसारन तारी तो म्हारे तो खाली एक रतने री कैद छुड़ावणी है। ओ गरीबियो आपरे विश्वास अठे। भाई, ए भाई, क्यों मरे और भाई? बेटा, रत्नो, इने क्यों मारियो रे रत्नो? उठी उठी झटका दे दे घंट रा। गांव में कोई रामलीला रो खेल आयो, तो रामलीला में रावण बणे नी, विने घरे कोई काम हुयो तो 2-3 दिन छुट्टी लेन गई। तो रावण बिना रामलीला चले नहीं। मन में विचार करे, रे रावण बणाऊं किने? क्यों रावण वे ने डील में थोड़ा हष्ट पुष्ट चाहिए, मूछों ही मोटी चाहिए, ओटी मूछों माथे नींबू ठहरे चाहिए। तो गांव में कोई रामपाल फौजी हो तो रिटायर आयोड़ो। ई फौजी ने जान कह्यो, भाई थने रावण बणनो पड़े। फौजी कह्यो, कांई करणो पड़ी? के नहीं, खाली तो करणो, लंकेश। अब भी दो चार बार याद करे तो याद देखो। अब बी फौजी ने रावण बणा एन स्टेज माथे चाढ़ दियो। अब एक आदमी हनुमान जी बणन हाथ में गोटो लेन आयो। वो हनुमान जी बणियोड़ो बान पूछ्यो, कुण है रे? के वो लंकेश। के गोटा रो झपीट दियो गुद्दी के मां। कुण है रे? के लंकेश। एक बटीर दियो कमरे मांय। के कुण है रे? के लंकेश। एक बटीर दियो गोडे माथे। कुण है रे? वो के थारे बाप ने ठोक दूं, रामपाल फौजी कुण? मार गाड़ी है कोनी। भक्ति बनट छजिया भाई। अब सुगणा बाई विलाप करे बे टेम बाबा रामदेव जी रात्रि समय सूता और सूतो ने सपनो आयो। और सुबह आपरी माँ ने केवे, माँ, देख रात मने एड़ो एक सपनो आयो। बी टेम बीरमदे जी केवे, रामदेव थू पागल गियोड़ो है, मने रात में कोई 1000 पीसी सपना आवे। एक बार सपना के मां 10 में टिब्बा के मां रसगुल्ला दुकान पड़ो। हेंग रात धाप धापन खाया, हाथ देऊ तो होठों मां जी फेरी दो दो में धुड़ायो। क्यों भाई, हपने में ही नहीं दे। तो बाबा रामदेव जी केवे, अरे माता मैणादे माने खोटो सपनो आयो। माता मैणादे माने खोटो सपनो आयो। अरे बाई सुगणा ने रोता देखी जी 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 जी, देखी जी ओ मालती राता मेरा। अरे घणी घणी खम्मा मारे द्वारके रा नाथ ने।